भूख लगे गऊ, अइसे लगत हे कि घर दुआर सब ला खा के देखा, ये मुंह ला खा के देखा, कइसे लगत, छी, कइसे लगत हवय। ये ब्लूटूथ, अम्मट अम्मट लगत भाई। ये मोबाइल ला थोकन देखा, ये चुप्पू चुप्पू लगत निपोर के, ये रिमोट ठीक लगत हे भाई, ये हट। जय जोहार, नमस्कार सब्बो संगवारी हो मोर मितान मन ला। तो संगवारी हो, आप मन हमर वीडियो में बहुत बहुत स्वागत हे ऋषि के साथ में। और ऋषि देखो का करत हवय, आज ऋषि के ना दिमाग ह खराब हो गए। अब बताना चाहता हूँ एक खुशखबरी के बात, ऋषि बैठे ला सीख गे संगवारी हो, है ना। और ऋषि ला आज बहुत जम के भूख लगे हे, काबर कि एखर मम्मी सुबह से काम में चल दे बिना पियाए खवाए। तो आज देख सकत हव आप मन काला काला खावत हे, टेस्ट करत हे ब्लूटूथ ला, है ना। ब्लूटूथ, सिरकी, चद्दर, घर के नानान प्रकार के सामान ला खा खा के टेस्ट करत हे, ताकि कुछ म एखर पेट भर के जीवन यापन कर सके। संगवारी हो, ये बेचारा छोटा से बच्चा, एखर दिमाग ह खराब हो गए हे आज, है ना। ना आज बिस्कुट हे, बिस्कुट भी एखर खतम हो गए, कुछ खाए नहीं मिले एला, मैं भी नहीं खाया यार। टोस्ट पोहा सब खतम हो गए हे, है ना। तो आज नहीं ला पाए हूँ कल के, तो आज कुछ खाए बर नहीं हे। एखर मम्मी आने वाला हे जस्ट, लेकिन ओखर आए से पहले एखर पूरा पेट खाली हो गए हे, एखर दिमाग भी खराब होवत हे धीरे धीरे। अगर ये ब्लूटूथ में पेट नहीं भरही तो ये फिर रोही। ओके ऋषि खा के देखत हे, शायद बेचारा के थोड़ा बहुत ये एखर खाए से पेट भर जाए, है ना। थोड़ा बहुत जीवन चलाए बर कुछ भी प्रकार से जेला पा तेला खाना चाहिए। ये ऋषि एखर से सीखो, जेन पाथे तेन खा लेथे। हमरा साले ल भात देबे, रोटी देबे तभे खाबो। इला देखो, छोटे से बच्चा जेन पाथे, सिरकी पाथे सिरकी ल खा लेथे। अभी मोबाइल पाथे मोबाइल ल खाए, रिमोट ल खाए, मतलब सब ल खा के बेचारा काम चला लेथे। बता यार ऋषि, है ना यार? ये खुश, ये ऋषि पेट भर गए बाबू। हाँ, कब रो रो के परेशान कर दी और सीधा तहाँ बाहर घुमाओ। बाहर जब हर तब बता, हाँ। अभी पता नहीं कैसे शांत हवय। मैं ये शांत कब रहिथे, जब वीडियो बनाबे तब। देखत हे अपन वीडियो ना तभी शांत हे। अब आप मन कहिए, "अरे यार वीडियो बनात हे तो मोर," ऐसी बात नहीं है। जहाँ वीडियो बनाए, फोटो खींचे त चुप एकदम गौर से देखथे। तोर मुंह जेन बोलना है बोल ले। नहीं ऋषि? हाँ, ये खुश हो गए देखा। तो संगवारी हो, ये रहिसे ऋषि रजक, जो बैठे ला, उपद्रवी करे ला और खाए पिए ला सब प्रकार से चालू कर दिए। हाँ। तो मैं कहूँ, जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, हमर बोली भाषा ला बगराते रहो। जय जोहार, राम राम।